तोरे बर मया लागे भारी वो, संगी संगवारी देथे गारी वो, ए मोरे रात रानी वो, मैं तोर दूध मोंगरा। 190 के आसपास गाना मोर मार्केट में। अच्छा। सहयोगी साथी कलाकार मन, एक दो जगह गे रहे हूँ। जी। तो गाना ला रिजेक्ट कर दे रहिस हे। फिर बाद में मैं हाँ RSR में भी दे रहे हूँ। जी। सूरज के जाती, चंदा के आती, तै मोर दिया, मैं तोर बाती। ना कैसे मूड बनिस हे, मिठाई उठाई ले ल गे रहे हूँ। जी, जी, जी। तो फिर देखे हूँ कि बहुत दिन से मतलब मन में रहिस हे कि कुछ नया चीज करना है करके। जिंदगी के नहीं रे ठिकाना, कतका मया करथस बताना। मोर बड़े मन ल मोर प्रणाम, मोर बरोबर के मन ल मोर राम राम, मोर छोटे मन ल मोर बहुत अकन मया। संगवारी हो, मिंझरा कलाकार यूट्यूब चैनल म आप सबो झन के स्वागत हे। जेन हिसाब से आप सबो झन जानथव कि हमन नवा से नवा अउ पुराना से पुराना जम्मो कलाकार मन से आप मन ल रूबरू कराथन, उही बीच आज हवय हमर बीच दानी वर्मा जी। भैया, आप मन के स्वागत हे। बहुत बहुत धन्यवाद भाई, जय जोहार, जय छत्तीसगढ़। जी। भैया, सबसे पहले आप मन के हम परिचय जानना चाहबो कि आप मन कहाँ के निवासी हो, आप मन के उम्र कतना है, का है, ये चीज ला पहले बता दो। मैं तो वैसे प्रॉपर डोंगरगढ़ के पास नांदगांव जिला से हूँ, लेकिन पिछले 18-19 साल से कवर्धा में रहता हूँ, कबीरधाम जिला में निवासरत हूँ अभी। जी। और उम्र तो अभी 38-39 साल हो गए हैं। जी, जी, जी। हाँ। जी। तो भैया, सबसे पहले आप मन के बात करबो हमन अगर संगीत लाइन में, आप मन के बहुत सारा हिट गीत हमन ला सुने ल मिले हे, है ना? जेमा सूरज के जाती चंदा के आती हवे, हाँ, तै मोर रात रानी हवे, ये सब गीत आप मन के बहुत ज्यादा वायरल हुए। जी। तो आप मन के जीवन के बारे में जानबो कि संगीत आप मन कब से, कहाँ से शुरुआत करे? अब संगीत के सफर तो मोर ऐसे बचपन से है, लेकिन घर में कोई नहीं है। मैं अपन घर में अकेला हूँ, जो मतलब चार भाई होता ना, मैं अकेला गाना गाता हूँ। जी। और संगीत के सफर ऐसे है कि धीरे धीरे पहले लिखत रहे हूँ। जी। अब गाय के शुरू होइस तो गात गात अब गाय ल धरे हूँ। अब छत्तीसगढ़ के जनता के मया दुलार मिलिस हे, जी। तो गाना सुपरहिट तो मैं नहीं बना हूँ, पब्लिक के ऊपर है। जी। तो कल ये छत्तीसगढ़ के पूरा पब्लिक और जनता ला, आप जैसे संगवारी मन ला बहुत बहुत धन्यवाद। जी। जैसे कि आप मन के बात करन, आप मन खुदे लिखत लिखत फिर आप मन गायकी सीखे हो। जी। आप मन के फैमिली में, परिवार में कोनो नहीं है जेकर से आप मन सीखे हो? नहीं, अब ऐसे है कि दादाजी बहुत बचपन में जब छोटे रहे तो रामायण वामायण पढ़े। जी। तो दादाजी के ही मतलब असर ऐसे कि सुर में एक ध्यान रहिस हे कि दादाजी सुर में जब रामायण पढ़े तो ओला देख देख के जी। गाय ला लिखे सीख गए हूँ। जी। हाँ। अच्छा, तो पहली आप मन के गीत के बात करन, है ना? तो जैसे कि आप मन ह स्टूडियो में गए हो रिकॉर्डिंग करवाए बर, तो आप मन के फर्स्ट गाना कौन सा रहिस, चाहे वो वायरल हो रहा है चाहे मत हो रहा है? का देखो, ऐसे सिंगर बहुत पहली से काम चालू कर दे रहिथे, लेकिन अचानक कोई गाना उठथे, तो आप मन के पहला गीत बताते हो, कहाँ से रिकॉर्डिंग करवा और कौन सा गाना रहिस? मोर सबसे पहली गाना निकले रहिस हे, एवीएम कंपनी में निकले रहिस हे, खोंच लेबे मोंगरा खोल। जी। वहाँ रिकॉर्डिंग होइस हे, बाद में वो गाना सुंदरानी म्यूजिक में डाले रहिस हे। जी, जी। तो खोंच लेबे मोंगरा फूल। जी। फिर ओकर बाद दूसरा गाना मोर रिकॉर्डिंग होइस हे, जी। तोर बर मया लागे भारी, जी। जो छत्तीसगढ़ में वो सेकंड गाना रहिस हे, जे एवीएम में बहुत चलिस हे। जी, जी, जी। मतलब वो गाना के बोल रहिस हे, परसा के फूल फागुन में बोलते, ये लाइन बहुत छत्तीसगढ़ में चलिस। जी। एकर लिए मैं तो बहुत टिकटॉक के और रील वाले मन ला भी बहुत बहुत धन्यवाद जी। करता हूँ। थोड़ा सा दू लाइन हमन ला सुनाते, फिर आप मन के आगे बात करबो आप मन। तोरे बर मया लागे भारी वो, संगी संगवारी देथे गारी वो। तोरे बर मया लागे भारी वो, संगी संगवारी देथे गारी वो। संग मा रहिबो जियत भर ले, नइ मांगव कोनो चिन्हारी वो। हाँ, हाँ, बहुत सुंदर। जी। भैया, थोड़ा सा बात करना आप मन के गीत लिखे के, तो जितना भी आप मन के गीत है, ओला आपे मन खुद लिखथव? अभी तक तो वैसे 90 से 95% गीत मैं अपन लिखे गीत ही मोर सुपरहिट भी होए हे और लिखे वाले गीत ही गाथों। जी। अभी अभी काम ऐसे मिलथे कि दूसरा के भी गीत अभी गाए के शुरू करे हैं। अच्छा, अच्छा। कोई भी स्टूडियो में भी बुलाथे तो अब जाए के शुरू करे जी, जी, जी। तो ओकर बाद गीत के बात करन, जेन ला डांसिंग स्टार करण किरण ह करिस हे, गीत के बोल रहिस हे, तै मोर रात रानी। हाँ। ये गीत के बारे में थोड़ा बताते हो कि कैसे संयोग बनिस अउ कहाँ से रिकॉर्डिंग करवाए हो, कहाँ, वैसे रिलीज तो एवीएम में होए, जी। ये गीत के बारे में बताते हो। ये गाना ला मैं दूसरा एक झन मोर संगवारी है, जी। ओकर दो प्रोजेक्ट करे ल गे रहे हूँ, जी। स्वप्निल में। जी। तो वही ऐसे है कि दो गाना करे के बाद ना बोलथे, "समय है यार, तो एक गाना अउ कर लेथन," जी। करके। तो मैं बोला, "चल भैया, एक ठन महूँ कर लेथों, आ हूँ," ऐसे करके। जी, जी, जी। तो फिर स्वप्निल स्टूडियो में रिकॉर्डिंग करे। जी। बाद में एला एवीएम में संतोष भैया ला देव मैं गाना ला कि जी। बहुत दिन से गाना नहीं निकले है करके। जी, जी। तो फिर वो गाना में भैया अच्छा से कास्टिंग करके जी। रिलीज करिस गाना। ये गीत आप मन के बहुत, लगभग मैं देखे यूट्यूब में तो अभी 21 मिलियन पार हवे ये गाना। जी, जी, हाँ। थोड़ा सा सुनाते दर्शक मन ला हमर गीत। जरूर। तै मोरे रात रानी वो, मैं तोर दूध मोंगरा। तै मोरे रात रानी वो, मैं तोर दूध मोंगरा। लागे लगन हे तोर पीरित के, लागे लगन हे तोर पीरित के, मया करबो जी दोनों संग जहुरिया। तै मोरे रात रानी वो, मैं तोर दूध मोंगरा। हाँ, हाँ, बहुत सुंदर। भैया, आप जानना चाहन कि सिंगर हमन ह दो तीन प्रकार के सिंगर आप मन के साथ गाए बर फीमेल सुने हन। जी। तो वो मन ला कैसे टाइप से लगिस कि येला गवाना चाहिए, ये गाना बर ये सूट करही, ये गाना बर ये सूट करही, येला कैसे सोचे हो? वो तो डिसीजन बाद में ही होथे, जब जी। ट्रैक बनाथन तो, लेकिन अधिकतर गाना जब चंपा निषाद जी के साथ मोर जोड़ी ला पब्लिक पसंद करिस हे, जी। तो तै मोर रात रानी गाया, जी। वो भी अच्छा चलिस। जी। तोर बर मया लागे गाया, वो भी जी। अच्छा चलिस। फिर जी। ओकर बाद एक गाना आइस मोर बीच में, मया मया लागे जी, मोला जी, जी, नोनी। अभी ओकरो बात वो भी चलिस। जी, जी, जी। एक मउहा के फूल करके, जी। अभी लेटेस्ट में बहुत, अभी वर्तमान में जो चलत हे, वर्तमान में, वो जी। सूरज के जाती चंदा के आती। जी, जी। वो भाई रवि साहू जी हे, जी। रुद्र म्यूजिक प्रोडक्शन, जी, जी। ओकर लिए गाना कर रहे हूँ। जी। तो हमर दोनों जन के डिसाइड रहिस हे कि चंपा दीदी ही ल गवाना हे जी, करके। जी। अउ आज पब्लिक के मया दुलार मिलिस, सूरज के जाती चंदा के आती। जी। ओकर लिए बहुत बहुत धन्यवाद आप मन ला। जी। अउ ये गाना अच्छा चलत हे। जी। थोड़ा सा परिवार के बारे में बात करन, तो आप मन के घर में कौन कौन हे, है ना? जी। ये चीज ला बताते तो। मोर घर में मोर मम्मी पापा हे, जी। हमन चार भाई हन। जी। हाँ, तो सब तीन भाई गाँव में रथे, जी। मम्मी पापा भी गाँव में रथे। जी, जी। मोर भी खेत खार गाँव में हे, लेकिन मैं बहुत दिन से हो गया, 18-19 साल से आप ला बताहूँ जी, पहले जी। कर पहले हाँ। कि कवर्धा में निवास रहता हूँ, तो जी। आना जाना लगे रथे। जी। बाकी फैमिली बहुत अच्छा है, भाई भतीजा पूरा परिवार बहुत अच्छा जी। है। जी। आप मन के शादी बर बिहाव? हो गए हे, लड़का जी। हे मोर एक, जी। 17-18 साल के, जी। 14-15 साल के लड़की हे। जी। हाँ, हमन बीच में सुने रहेन कि आप मन के लड़की जोन हे, बहुत ही सुंदर गाना गाथे। हाँ, गाथे। अभी ओकर एक गाना मार्केट में आइस हे, जी। दिसंबर में चले रहिस हे पंथी गीत, जी, जी, जी। दिया जलावा तोर नाम के। जी, जी, जी। ओला भी हमर छत्तीसगढ़ के जनता मन बहुत मया दुलार दिस हे, जी, अउ वो भी गाना मिलियन पहुंचिस हे। जी, जी, जी। जी। हाँ, ये गीत ला मैं थोड़ा सा सुने रहूँ, वो तो मोला कहीं न कहीं याद रहिस हे कि आप मन के लड़की जो बहुत ही सुंदर अच्छा जी। हे, तो वो आपे मन से सीखे होही? अब ऐसे धीरे धीरे प्रैक्टिस करत हथन, महू ला नहीं आए। जी, जी। हाँ, थोड़ा बहुत आथे। जी। जो भी है, दोनों घर में सीख लेथन। जी, जी। जी। तो अभी जैसे गाना के आप मन के बात करन, तो कतेक ठन गाना आप मन गा डरे हो अभी तक, अउ जेन मार्केट में आ गे होही, या जोन ऐसे भी गाना होही जेन ला आप मन रिकॉर्ड करके पकड़े हो, जेकर वीडियो बने होही या MP3 भी होही, ये सब गाना बताते कि कतेक कन होही? गाना तो लगभग 190 के आसपास गाना मोर मार्केट में है। अच्छा। ओमे से अभी 15-17 गाना जी। रुके हुए हैं। जी। और अभी रुद्र म्यूजिक जहाँ सूरज के जाती चंदा के आती जो गाना डले, जी, जी। ओमे एक मोर बहुत सुंदर गाना आथे, आ मया कर ले। जी। ओमे पहली बार मोर हिसाब से रुद्र म्यूजिक में भी करण खान जी। और जो मया मया कर ले में जो हीरोइन है, जी। वो डेब्यू करे है, तो जी। बहुत दोनों झन के बहुत अच्छा केमिस्ट्री है। जी, जी, जी। आ मया कर ले, और यह 25 अप्रैल के ही वो गाना रिलीज होने जी, वाला है। जी, जी। और ऐसे गाना तो 15-17 गाना रिकॉर्डेड है। और अभी लगातार आराधना स्टूडियो में हमारी रिकॉर्डिंग चल रही है। जी, जी। हाँ, वही चीज मैं आप मन ला बोलना चाहत रहे हूँ कि सूरज के जाती चंदा के आती, ये गीत ला आप मन कैसे सोचे हो, कहाँ रिकॉर्डिंग करे हो और कैसे सोचे कि ये गाना यहाँ डालना चाहिए, ये चीज ला बताते थोड़ा। नहीं, वैसे नहीं रहिस हे, गाना तो जब बनाएन, जी। एक दो जगह गाना ला पहली मंगे भी रहिस हे हमारे जी। सहयोगी साथी कलाकार मन, एक दो जी। जगह गे रहे हूँ, जी। तो गाना ला रिजेक्ट कर दे रहिस हे। फिर अच्छा। बाद में मैं यहाँ RSR में भी दे रहे हूँ, जी। तो ओला मजा नहीं आथे बोले। फिर ओकर बाद में रुद्र भैया रहिस हे, जी, जी, जी। तो स्टूडियो में ओकर सन ओकर गाना करे बर आए रहे, तो एक आध ठन गाना बताया और अच्छा बोलिस, तो फिर स्टूडियो में बैठे तो राजा मानिकपुरी आराधना स्टूडियो वाले, जी, जी। वो बोलथे कि गाना तो अच्छा लगत हे यार, चलो बनाथन कहे। जी। तो फिर वो गाना की तैयारी करेन और रुद्र म्यूजिक में जो रवि साहू भैया है, जी, जी। वो बोलथे गाना चले या मत चले भैया, गाना डालना है। जी। अच्छा लगथे, तो बस ऐसी गाना जी। बनिस हे। थोड़ा सा वो गीत ला थोड़ा सुनाते दर्शक मन ला। जरूर। जी। सूरज के जाती, चंदा के आती, तै मोर दिया, मैं तोर बाती। सूरज के जाती, चंदा के आती, तै मोर दिया, मैं तोर बाती। आना बन जा रे मोर जीवन साथी, आना बन जा रे मोर जीवन साथी। अउ एकर से अभी एक बहुत सुंदर वो गाना आने वाला है जी, जी, रुद्र म्यूजिक में। अच्छा। अउ उम्मीद भी हो गाना पार्ट 2 के तर। नहीं, नहीं, पार्ट 2 तो नहीं कहे जा सके, लेकिन बहुत अच्छा गाना है ये, आ मया कर ले। जी। हाँ। जी, जी, बिल्कुल। अउ बात करन मया मया लागे के, जी। तो ये आप मन RSR बतायो चैनल, फिर ये गाना ला कैसे करे हो कि आप मन से वो लीस हे कि आप मन गे ओकर पास? नहीं, नहीं, एक प्रोजेक्ट होथे, प्रोड्यूसर मन बोलथे कि भैया चार चैनल वाले मन आजकल फोन करथे मोला कि बोलथे कि दू गाना, तीन गाना करना है। तो ओकर हिसाब से गाना तैयारी करके, कंपोज करके सुना देथे। जी। ओला गाना पसंद आ गिस हे, अउ मया मया लागे नोनी वो सुपरहिट होइस हे, अउ एकर बहुत जल्दी पार्ट 2 भी आने वाला है। अच्छा। हाँ, तो रिकॉर्ड हो गए है। पार्ट 2 भी है वही चैनल में देखे ल मिलही कि दूसरा चैनल? नहीं, वही चैनल है, RSR में मिलही। जी, जी, जी। हाँ। जी। तो जैसे कि गाना ला आपे मन खुद पूरा अपन गाना लिखथो? लगभग 90 से 95% गाना लिखथों मैं। जी। तो ये एक गाना है, मैं आप मन के सुने बहुत, सोन पापड़ी करके। वो गाना में सुने कि पूरा मिठाई के वर्णन है, मैं जहाँ तक सुने, और बहुत ही अच्छा लगिस हे। वो गाना ला कैसे सोचे आप मन कि का तरह से करना चाहिए इसे टाइप से? नहीं, नहीं, अचानक ऐसे मूड बनिस हे, मिठाई उठाई ले ल गे रहेंव। जी, जी, जी। तो फिर देखेंव कि बहुत दिन से मतलब मन में रहिस हे कि कुछ नया चीज करना है करके। और गाना फिर ऐसे लगिस कि साफ सुथरा गाना है, तो मिठाई के बारे में गाना बनाया जाए करके। वो तो फिर सोन पापड़ी लिखे जी। थोड़ा सा सुना देते हो हमारे दर्शक मन ला। चलो ठीक। जी। मोला बना ले रे सोन पापड़ी, चाहे बना ले रे रसमलाई। मोला बना ले रे सोन पापड़ी, चाहे बना ले रे रसमलाई। मोर दिल म बसा ले रे गोरिया, आना बन जा मोर छेना मिठाई। मोर मन के बन जा रे तै ह मंदाकिनी। हाय रे, हाय रे, हाय रे, हाय रे, हाय रे, मोर चासनी। हाँ, हाँ। हाय रे, हाय रे, हाय रे, हाय रे, हाय रे, मोर चासनी। हाँ, हाँ, बहुत सुंदर। और दर्शक मन ला मैं बताना चाहूँ कि ये गाना ला अंदर तक जाके सुनहू, पूरा अंतरा सुनहू, हर एक प्रकार के मिठाई के आप मन ला वर्णन मिलही ये गाना में। जी, जी। बहुत ही सुंदर। भैया, तो जैसे कि आजकल हर एक सिंगर ह एक चैनल लेके चलत हे, हमन सबो झन ला पूछथन, काबर ऐसे नहीं है कि अभी सिंगर मन के पहचान अक्सर एकदम चैनल से हो जाथे, काबर अलग-अलग चैनल आथे तो फिर कोनो गाना ह खुल पाथे, कोनो गाना नहीं खुल पाए। तो आप मन के ऐसे विचार है कि कोई एक जगह आप मन काम करत हो? नहीं, नहीं, ऐसे तो नहीं है, लेकिन मोर अभी लगभग पूरा काम दो ही कंपनी में चलत हे, RSR और रुद्र म्यूजिक में। अभी लगातार रुद्र म्यूजिक में 8-10 गाना रिकॉर्ड करे हूँ। जी, जी। तो भविष्य में चाहूँ कि रवि जो भाई है रुद्र म्यूजिक वाले, वो मोर बहुत खास मित्र भी है, भाई भी हरे। जी, जी। तो ऐसे मोर प्लानिंग है कि ओकरे साथ ही काम करूँ। जी, जी, जी। जी। ठीक, ठीक। और जैसे कि आप मन के गीत के बात करन, तो आप मन सैड सॉन्ग भी एक आध ठो गाए हो डुएट में, मैं सुने हों, तो मतलब गीत के बोल याद नहीं आत, बहुत सारा आप मन के गाना जो सुने हों, ओकर बारे में बताते हो कि सैड सॉन्ग कैसे सोचे हो? नहीं, वो तो एक यूट्यूब भी है, थीम है, अब मतलब यूट्यूब एक दुकान टाइप से है, हर प्रकार से गाना गाए लगथे। जी, जी, जी। तो वो हिसाब से गाना गात हूँ। प्रोड्यूसर बोल दिस कि भैया सैड सॉन्ग गाना है, तो सैड सॉन्ग, जस गीत आगे तो जस गीत, पंथी आगे तो हमारे भाई मन के है, गुरु घासीदास जी जयंती वंती मनाए के समय आथे, तो वो टाइम में फिर पंथी वंथी चलथे। तो हर विधा के गाना गाए के कोशिश करथन, प्रयास करथन। जी। तो जैसे कि भैया आप मन के बात करन, तो गायकी आप मन बचपन से ही चालू कर रहे हो? नहीं, नहीं, मैं तो अभी ऐसी हल्का फुल्का गात रहे हूँ, लेकिन मोला अभी इंडस्ट्री में मात्र 4 साल हो। 4 साल हो, वही मैं पूछने वाला हूँ, आप मन के पहला गीत 4 साल पहले ही? 4 साल पहले आइस हे, और मोला अभी ये चौथा साल रनिंग चलत हे जी। इंडस्ट्री में। जी, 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 वही पूछने वाला रहे। तो आप मन ऐसे हारमोनियम वारमोनियम प्ले व्ले कर लेवत हो? नहीं, नहीं, कुछ नहीं बजा। अच्छा, हाँ। केवल ऊपर वाला। हाँ, जो भी है माता सरस्वती कृपा है, जी। माँ विंध्यवासिनी कृपा है, बस भगवान भरोसा है। जी। जो भी अलवा जलवा टूटी फूटी आथे, जी। पेश कर देते। तो जैसे कि भैया बहुत अउ बात करते हैं, आपो मन के समय का अभाव है, अउ हमन अक्सर जाए के टाइम ये चीज आप सबो झन से पूछथन कि अभी नवा नवा प्रकार से सिंगर आथे, जैसे कभी एक एक साल कोनो होए, कोनो दुए चार महीना होथे, आके एकदम मतलब गाना चालू कर देथे। ओ मन ला का बोलना चाहू अपन तरफ से कि आप मन पिछले 4 साल से गीत संगीत लिखत हो, गात हो, बजात हो, तो दर्शक मन ला का बोलना चाहू, जिन नया तैयारी करत हे, ओ मन ला का बोलना चाहू थोड़े से? अब तैयारी ऐसे है कि अब अभी तो रोज कब कौन वायरल हो जाए छत्तीसगढ़ में, कोई ठिकाना नहीं। जी, जी। एला तो आपो जानत हो। जी, जी, जी। तो नया कलाकार मन के स्वागत है इंडस्ट्री में। जी, जी, जी। और ओकर संग में हमू मन पीछू पीछू चलत रहबो, कोई दिक्कत नहीं है। और तो बाकी किस्मत के बात है। और बाकी मोर एक ही सोच रथे कि गाना साफ सुथरा और अपन विधा ला लेके चलन। जी, जी। बस एकर छोड़ ज्यादा कुछ नहीं कहना चाहूँ। जो भी कलाकार है, बढ़िया विधा ला लेके चले, हमर छत्तीसगढ़ के आन बान और शान के सवाल है। जी। तो मैं यही चाहूँ कि जय हो, जय छत्तीसगढ़, जो हवे धान के कटोरा, जी, जी। ओला बचा के रखना है तो अच्छा कुछ करे लगही। जी, जी। तो अच्छा करबो, अच्छा सोचबो, जी। तो सब अच्छा अच्छा सोचही हमर बारे में। जी, जी। तो अभी जाती बिराती आप मन ला पुनः एक बार पूछना चाहत हन कि जो गाना आने वाला है बताए हो आप मन, हाँ। तो वो सबो गाना अभी हमन ला यही दो म्यूजिक में देखे ल मिली चैनल में, जैसे RSR? अभी अधिकतर गाना तो मोर दो चार गाना RSR में आथे, जी। लेकिन बहुत सारा अभी जो अच्छा अच्छा कास्टिंग के साथ जी। रुद्र म्यूजिक में आप मतलब सबसे ज्यादा गाना मिले। जी। हाँ, लगातार ही रिकॉर्डिंग होथे, जी। हमन खालीच नहीं है ना। जी। रिकॉर्डिंग, वीडियो रिकॉर्डिंग, वीडियो शूटिंग चलथे। तो सुरुज के जाती चंदा क्याती और मया मया लागे, हाँ। ये दोनों गाना ला आप मन बताओ, आराधना स्टूडियो से होइस। जी। ये ला कब करा रहे हो रिकॉर्डिंग आप मन? ये तो बहुत दिन पहली हो गए, अब लगभग 1 साल हो गए मया मया लागे, सुरुज के जाती 4 महीना हो गए। जी, जी, जी। हाँ। जी। चलो, तो आप अतके ही बात करो भैया, आप मन से बहुत अच्छा लगिस हे। अउ जाती बिराती अगर दर्शक मन ला कुछ एक आध गीत सुनाना चाहू, काहे गीत के आप मन के लिस्ट बहुत सारा, आप मन बताए 190 गीत। अब मोला बहुत सारा गीत याद है, लेकिन बोल याद नहीं आता अभी, जी। तो अब मैं आप मन ला पूछ भी नहीं सकत हूँ। तो एक आध ठो गीत सुना देते जाती बिराती। मैं दर्शक मन ला भी एक गीत सुनाना चाहूँ, जो अभी एकदम अवैया 25 तारीख के रिलीज होही रुद्र म्यूजिक प्रोडक्शन में। जी। ओमे हमर साथ भाई करण खान जी, जी। और मया मया लागे में जो हीरोइन आप मन ला देखे ल मिले हे, जी। वो फिर से एक बार बहुत अच्छा पारिवारिक माहौल में देखे ल मिलही। जी। तो वो गाना दू लाइन गुनगुनाना चाहूँ दर्शक मन बर। बिल्कुल। और जरूर मया दुलार दुहू मोर रुद्र म्यूजिक ला, मोर भाई कंपनी है, अच्छा कंपनी है। जी। और रुद्र म्यूजिक प्रोडक्शन ला जरूर सपोर्ट करहू संगवारी हो। जी। तो दो लाइन वो गाना के गुनगुनाना जरूर चाहूँ। जी, जी। काबर मोर बहुत दिल के करीब गाना है। बिल्कुल, बिल्कुल। जिंदगी के नइ हे रे ठिकाना, कतका मया करथस बताना। जिंदगी के नइ हे रे ठिकाना, कतका मया करथस बताना। आ मया कर ले, आ मया कर ले, आ मया कर ले संगवारी। आ मया कर ले, आ मया कर ले, आ मया कर ले संगवारी। जय जोहार, जय छत्तीसगढ़। बहुत बहुत धन्यवाद भैया। तो सबो झन दर्शक ला मैं पुनः बताना चाहूँ कि भैया के गाना ओकर नाम से ही निकल जथे, दानी वर्मा से। अउ आप सबो झन अउ ये दो चैनल के जिन नाम बताइस ओला देखे बर मत भुलाहू। अउ भैया के जिन गाना रिकॉर्डिंग होए आराधना स्टूडियो से, तो सबो चैनल ला सब्सक्राइब करू। अउ हमरो चैनल में अगर नया होहू तो सब्सक्राइब बिल्कुल करू। राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़, धन्यवाद।